बहुत ही दिन पहले से राज्य में 100 दिन कर काम कर पैसा मजदूर मन के नहीं मिल है। पहले तृणमूल कांग्रेस नेत्री के निर्देश अनुसार पूरा पश्चिम बंगाल राज्य में 100 दिन कर पैसा देवे कर मांग करते और केंद्र सरकार कर विरोध में आंदोलन करे कर आह्वान करल जाए रहे। यह कार्यक्रम कर अनुसार फालाकाटा प्रखंड कर धनीरामपुर 1 नंबर तृणमूल कांग्रेस कर पहल से आज एतवार के बाइक जुलूस कर साथ विरोध प्रदर्शन करल गेलक। युवा तृणमूल कर फालाकाटा ब्लॉक महासचिव जवेदुल आलम को कहला कि बेसी से बेसी अवदिन मन 100 दिन कर काम कर ऊपर ही निर्भर रहे ना, लेकिन केंद्र सरकार पैसा एखन तक नहीं दे है। संगे संगे केंद्र सरकार से पैसा कर भुगतान जल्द से जल्द करे कर मांग कर लाई। जवेदुल आलम को फालाकाटा से रंजीत रॉय कर रिपोर्ट डूअर्स तक। আজকে এখানে বলে না, আজকে সারা পশ্চিমবঙ্গ ব্যাপী আমাদের সদ্য জননেত্রী দেশনেত্রী মাননীয় মুখ্যমন্ত্রী মমতা ব্যানার্জির নির্দেশে আজকে আমাদের এই যে 100 দিনের কাজের টাকা সাধারণ মানুষ 5 মাস ধরে পাচ্ছে না, তারই বিরুদ্ধে আমাদের আজকে এই প্রতিবাদ মিছিল। প্রায় আমরা 4 থেকে 450 বাইক নিয়ে আজকে আমরা মাঠে নেমেছি। প্রায় 1000খানিক লোক নিয়ে আমরা এই র্যালিতে অংশগ্রহণ করেছি। তাই এই নরেন্দ্র মোদী কেন্দ্রের বিজেপি সরকার যেভাবে সাধারণ গরিব মানুষকে দীর্ঘদিন ধরে 100 দিনের কাজের টাকা দিচ্ছে না এবং সাধারণ মানুষ এই 100 দিনের কাজের উপরে অনেকটাই নির্ভরশীল, তাই আমি অনুরোধ করব কেন্দ্রের বিজেপি সরকারের কাছে যত অবিলম্বে এই গরিব মানুষের 100 দিনের কাজের টাকা দেওয়া হয়।